देवान सोबितो संसार घडून उपरांत आमकां मनशाक रोचलो आदामाक एवेचो सांगात दिवन लग्न संस्काराचो साक्रामेंत घडलो फ्रॅन्सियो आनीक आलिशान दोगांयनी बांदपास घालून एकवोट जोडलो एकवोटार देवान बेसांव घालून एक पूत दिवन तांचो कुटुंब नेटयलो एकवोटार देवान पयलो पूत दिवन बाग तांची फुलांनी नेटयली पयलोच पूत तांच्या घरान धाडून घराची पोंटी पेटयली एकवोटार देवा बापान बेसांव घालून फ्रॅन्सियो आलिशाक देण्यांनी बोल्ली पुताक एक सारको मोग दिवून दोगांय वावुरतेली पुताक एक सारको मोग दिवून दोगांय वावुरतेली सातांतोनीन बेसांव घालून फ्रॅन्सियो आलिशाक देण्यांनी बोल्ली 2025 16 तारीख ओतुंबराची तांकां उगडासाक उरतेली बाबा जल्मला म्हूण खोशेन बरोन फामिलीची काळजां उडोंक लागली घराचो पयलो नातू जल्मला म्हूण सगळ्यांची काळजां खोशेन संतोसली होली क्रॉस चर्च बाराडी आयज तुका बावतिज्म दिला अजायल पिंटो नांव दवरून पाद्रीन तुका मागला तोकले राजमेत तुज्या घालून क्रिस्ती धर्मान भितर काडला मोदोन पोदोनीन वाट पेटोवन जिवितान उजवाड दिला मोदोन पोदोनीन वाट पेटोवन जिवितान उजवाड दिला गोडपा तुजो गोडमा तुजी तुका सांबाळतेली म्हूण भास दिल्या मायपायच्या फाटल्यान बोरे दिकीन वाडयतेली भास दिवन वाट पेटयल्या जिवीत तुजें पोरसोडीत जावं सातांतोनीताय मागणी उबारल्या सातांतोनी वालांकान मायकारगां दिवूं ही सावूद म्हाका करूंक लायल्या फामिलीच्या तूं चोडा मोगाचो सगळी तुजी आपुरबाय कोत्ता तुज्या मुखा मोडार हांसो पळयतोच सगळ्यांची काळजां संतोसता अजायल आपलो जीव मुडोन मामा दाडा हे कांतार भेटयता जिवीत तुजे पोरजोडीत जावं सावूद मोजी सोपयता जिवितान तूं व्हड मनीस जावं सावूद मोजी सोपयता